नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده أما بعد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا هل أدلكم على تجارة تنجيكم من عذاب أليم تؤمنون بالله ورسوله وتجاهدون في سبيل الله بأموالكم وأنفسكم ذلكم خير لكم إن كنتم تعلمون يغفر لكم ذنوبكم ويدخلكم جنات تجري من تحتها الأنهار ومساكن طيبة في جنات عدن ذلك الفوز العظيم وأخرى تحبونها نصر من الله وفتح قريب وبشر المؤمنين صدق الله مولانا العظيم ذو
दुरूद शरीफ पढ़ो मरहबा अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदन नबील उम्मी व आलिहि व सहाबिहि व अहल बैतिहि व अज़वाजिहि अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। मुझे भाइयों अजीजों दोस्तों बुजुर्गों, अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जी फज़ल ऐं करम सां अॼु कोई जलसो जेको आहे शुक्राने जो जलसो आहे। अल्लाह ताला सारी नबियनि जे नबी साईं जे उम्मत खे सालिह ऐं नरीना औलाद अता फरमाए। इब्राहिम अलैहिस्सलाम अल्लाह को दुआ घुरी त रब साईं मूंखे बच्चो ॾे पर सालिह ॾे। जो जहिड़ो घुरियो ओड़ो ई रब ॾे। अल्लाह ताला जा त खज़ाना भरियल जहिड़ो असांजे घुरण जी देर आहे हुनखे जनम में देरी आहे। सालनि खां बाद अल्लाह ताला पंहिंजे बाने खे बदिली जी दौलत अता फरमाई। वरी उन शुक्राने में उहो क़ुरान पाक पढ़ायो आहे। जंहिं क़ुरान पढ़ण जे करे तव्हां असां ते ॿुधण ऐं पढ़ण जे करे रहमत वसी रही आहे। सुभान अल्लाह। कुरान में अल्लाह ताला फरमायो जेको शुक्र कंदो मां वधाईंदोमांसि। लइन शकरतुम लाज़ीदन्नकुम, शुक्र कंदो मां वधाईंदोमांसि। ऐं टे ॻाल्हियूं आहिनि जेके रब खे ॾाढियूं प्यारियूं आहिनि। हिकु ज़िक्र, ॿियो शुक्र, टियों सब्र। शिकारपुर वारो ज़िक्र जो रस्तो भी जन्नत आहे, शुक्र जो रस्तो भी जन्नत आहे, सब्र जो रस्तो भी जन्नत आहे। पूरे ज़बान मुबारके जे लाइक़ जेके अल्लाह जे ज़ात जो ज़िक्र थियूं कनि। الذين يذكرون الله قياما وقعودا ذكر ربك। कुरान में भी जाते फरमाए जिक्र करने वाला कामयाब। घने में घणो माखे याद कन, हे फर्श ते याद कन मां अर्श ते याद कन, हे मानन में याद कन मां मलाइकन में याद कन। सुभान अल्लाह। जिक्र इनो रब जो करण जैसा कल्ब तो कट लगी। साईं असां तोखे याद क्यों पोछा मिलंदो जे फज़कुरूनी अज़कुरुकुम। कुरान का ॻाल्हियूं न आहिनि। सुभान अल्लाह। वश्कुरूली